महिला कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष नेटा डिसूजा पहुंचिस रायपुर। एयरपोर्ट म संगठन के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन करिन स्वागत। 2023 विधानसभा अउ 2024 लोकसभा चुनाव बर बनाही रणनीति। अब स्वर्गीय प्यारेलाल कंवर के नाम से जाने जाही कोरबा के सरकारी अस्पताल, सीएम बघेल करिस ऐलान। एखर पहिली मेडिकल कॉलेज के स्वर्गीय बिसाहू दास महंत के नाव म करे जा चुके हे नामकरण। नक्सल प्रभावित जिला सुकमा म एक साथ 28 सीआरपीएफ जवान के खाना खाए के बाद बिगड़िस तबीयत। आनन फानन म सब्बो जवान मन ल अस्पताल म कराए गइस भर्ती। जशपुर जिला कांसाबेल के टांगर गांव म कुदरगढ़ी स्टील प्लांट के विरोध एक बार फेर होइस शुरू। सैकड़ों के संख्या म ग्रामीण डंडा लेके बगीचा एसडीएम कार्यालय पहुंचिन अउ जम के करिन नाराबाजी। गरियाबंद के गहांदर गांव के जंगल म बिहनिया महुआ बीने गए 55 बछर के व्यक्ति ऊपर भालू करिस हमला। हमला ले व्यक्ति गंभीर रूप से होइस घायल। धमतरी मोहंदी गांव के सोनपैरी जंगल म गर्भवती मादा तेंदुआ के मिलिस लाश। डीएफओ अउ एसडीओ करिस निरीक्षण। मादा तेंदुआ के फेफड़ा म संक्रमण के वजह ले होइस मौत। जेल म सीआईएसएफ जवान के जगह भेष बदल के ड्यूटी करइया आरोपी ल दुर्ग पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी ह दोस्त के जगह जवान बन के 11 महीना तक करे रहिस ड्यूटी। मामला के खुलासा होए म आरोपी रहिस फरार। भिलाई नगर पालिका निगम के तोड़फोड़ टीम ह गुरुवार के शास्त्री मार्केट म करिस कार्रवाई। अपना केसरी लॉज के निर्माणाधीन छठवां मंजिल ल टोरिस निगम। ये कार्रवाई ले अवैध निर्माण करइया म मचिस हड़कंप। दंतेवाड़ा जिला के हिरोली गांव म वार्षिक मेला देखे गए सरपंच जोगाराम के नक्सली मन धारदार हथियार ले गला रेत के करिन हत्या। गुरुवार देर संझा नक्सली मन ए वारदात ल दिहिन अंजाम। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।